कि बलिया के लाइकिन के भदौरा के शशिकांत मास्टर जी के तरफ से बड़ी सुंदर पुरस्कार आशीर्वाद बार बार प्रणाम स्वागत अभिनंदन बा। हाँ बाबा अच्छा दे तो बाबा के 400 रुपया दो हो बाबा के बाबा हमनी के कहाँ जानते हैं कलाकार के जो मिलेला वो बैग में धरा चल जाला बाबा के 400 दो बाबा छुटकारा करलन 100 को देला हन तो दे दी 4 गो है यानी के सही गो अच्छा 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 बाबा के कहीं जाएगा दे अच्छा अच्छा कौन बाबा इतना आशीर्वाद देनी है काफी बा ना तो पायल जी कहत रहनी कि 400 घरे लेके का जाए अच्छा जाए दी जाए हां जल परी के दे दी पायल जी कहत रहनी लेकिन बाबा कितना नीमन ईमानदार आदमी माने कि 500 देनी कनी 100 रख लो आ 400 दे दे हमरा जाए के अरे बाप रे बाप अच्छा इनाम देबे वाला दिल चाहिए बाबा के लगे दिल रहल लेकिन कहे के बा कि बलिया के लाइकिन के अरे फेरा में जन पड़ी हो अगर जे बलिया के लाइकिन के परेशान कइल चाहिए तो बलिया के लाइकी कोनो कम बड़ी सन हाँ चीर दी फाड़ दी लथार दी धूरे धूर उड़ा दी तू कुछ कहबो छल छल कर अच्छा मैं जाने का अपन अपन डिमांड बा लेकिन हम का कहो कि बलिया के लाइकिन के अरे फेरा में जन पड़ी हो आराम से अरे बलिया के लाइकी रंगदार गोली मार दी है बलिया के लाइकी बलिया के लाइकी रंगदार गोली मार दी है बलिया के लाइकिन के फेरा में जन पड़ी हो बलिया के लाइकिन के फेरा में जन पड़ी हो बलिया के लाइकी रंगदार गोली मार दी है बलिया के बलिया के लड़की रंगदार गोली मार दी है बलिया के बलिया की लड़की खाली रंगदार ना होली सर कि तेवर तबागी होला अरे जानेला समाज हो कि होली संस्कारी बाटे अरे एह बात के नाज हो लेकिन संस्कार तो कूट कूट के भरल बा लेकिन के परेशान करी तो कि बलिया के लाइकिन के फेरा में जन पड़ी हो बलिया के लाइकिन के फेरा में जन पड़ी हो बलिया के लाइकी खूना खा गोली मार दिए बलिया के बलिया के लाइकी खूना खा गोली मार दिए बलिया के चल चल नजर हटा काले काले गजरा समापन किया जाए एक लाइन करके समाप्त कर देते हैं कि बात है जब पगरिया अब बुलेट गड़िया
आ देखी चेहरा हमर खिलेला आ ये लोग अपना अपना मरद से कहत है जा कि पतरे बलमुआ के पतरे कमरिया पतरे कमर से मजा मिलेला पतारे बलमुआ के पतारे कमरिया पतारे कमर से मजा मिलेला पतरे बलमुआ के